प्रधानमंत्री प्रचंड नया दिल्ली में राज्य मंत्री द्वारा स्वागत। राष्ट्रपति पौडेल कैनी नागरिकता विधेयक प्रमाणीकरण। संघीय सरकार द्वारा मध्य प्रदेश के सबसे कम अनुदान। सप्तरी में पोखरी में डूब के एक जने की मृत्यु। महोत्तरी में मंदिर के प्रतीक्षालय में मृत अवस्था में एक जने मिलल। आईसीसी पाकिस्तान के पटियाला पर श्रीलंका एशिया कप आयोजन करे के तैयारी में। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com हमर पात्रो नेपाली पात्रो ऐसे ही सरलाई जिला के गोड़ेते में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमर पात्रो नेपाली पात्रो ऐसे ही सरलाई जिला के ही मलंगवा में रहल रेडियो वर्षा 91.1 मेगाहर्ट्ज में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। प्रधानमंत्री पुष्प कमल दाहाल प्रचंड 4 दिने भ्रमण के क्रम में भारत के नया दिल्ली पुगल बानी। प्रधानमंत्री प्रचंड के नया दिल्ली के इंदिरा गांधी अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में भारत सरकार के विदेश राज्य मंत्री मीनाक्षी लेखी स्वागत कैले बानी। प्रधानमंत्री के विमानस्थल में सांस्कृतिक झांकी से स्वागत कल गया है। ऐसे ही वहाँ के भारत में स्वागत कल गए बैनर सब भी सड़क के अगल बगल में रखल गया है। 4 दिने भारत भ्रमण के खातिर प्रधानमंत्री प्रचंड आज बुध के दोपहरिया काठमांडू से प्रस्थान कैले रहनी। प्रधानमंत्री प्रचंड बिहान बीफे के भारतीय समकक्षी नरेंद्र मोदी संगे हैदराबाद हाउस में द्विपक्षीय वार्ता करिहन। आज संझिया प्रधानमंत्री प्रचंड के सम्मान में नया दिल्ली में रहल नेपाली दूतावास में स्वागत कार्यक्रम के आयोजना कल गई बाटे। कार्यक्रम में प्रधानमंत्री भारत में रहल नेपाली समुदाय संगे अंतरक्रिया करिहन। आज संझिया भारत के खातिर नेपाली राजदूत डॉक्टर शंकर शर्मा प्रधानमंत्री के सम्मान में रात्रि भोज की आयोजना कैले बानी। भ्रमण टोली में प्रधानमंत्री प्रचंड सहित भौतिक पूर्वाधार मंत्री प्रकाश ज्वाला, ऊर्जा जल स्रोत तथा सिंचाई मंत्री शक्ति बहादुर बस्नेत, परराष्ट्र मंत्री नारायण प्रसाद साउद, अर्थमंत्री डॉक्टर प्रकाश रण महतो, उद्योग मंत्री रमेश रिजाल बानी। भारत भ्रमण के क्रम में विद्युत विस्तार, विद्युत में भारतीय लगानी प्रवर्धन, भारत संगे भइल समझौता सबके कार्यान्वयन, सीमा विवाद नाक सब संचालन लगायत के बारे में छलफल करे के कार्यक्रम रहल बाटे। प्रधानमंत्री प्रचंड आवेला शनिचर के स्वदेश लौटे के तालिका रहल बा। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल नागरिकता विधेयक प्रमाणीकरण कैले बानी। राष्ट्रपति के कार्यालय के स्रोत के अनुसार राष्ट्रपति पौडेल आज सवेरे नागरिकता विधेयक प्रमाणीकरण कैले बानी। इससे पहले राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी संसद से दू बेरी पारित करके पठावल गईला पर भी प्रमाणीकरण न कर देला पर नागरिकता विधेयक शीतल निवास में ही लटकल रहे। वर्तमान सरकार नागरिकता विधेयक प्रमाणीकरण के खातिर के जेठ 12 गते राष्ट्रपति पौडेल से आग्रह करे के निर्णय कैले रहे। इससे पहले 2079 सावन 29 गते संघीय संसद के दोनों सदन से पारित विधेयक तत्कालीन राष्ट्रपति भंडारी फिरता भेजले रही। ओकरा बाद फिर भादो 20 गते संसद के दोनों सदन से पारित करके प्रमाणीकरण के खातिर भेजल गई विधेयक भंडारी आसीन 5 गते तक ऐसे ही रोकले रही। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी रासपा के सभापति रवि लामी छाने नागरिकता विधेयक प्रमाणीकरण भइला में आपत्ति जनैले बानी। लामी शाह ने नया जनादेश से बनल नया संसद में नागरिकता विधेयक के छलफल न करके प्रमाणीकरण कैल कहत आपत्ति कैले बानी। आज सामाजिक संजाल मार्फत वहाँ के ऐसा आपत्ति जनैले बानी। राष्ट्रपति पौडेल आज सवेरे नागरिकता विधेयक प्रमाणीकरण कैले बाद अध्यक्ष लामी शाह ने आपत्ति जनैले बानी। वहाँ के पुराना विधेयक सरकार से राष्ट्रपति से प्रमाणीकरण करावे से राष्ट्रपति जैसन सम्मानित संस्था की गरिमा के विपरीत भइल बाटे। सभापति लामी छाने फेसबुक में लिखले बानी, नया जनादेश से नया संसद बनल 6 महीना हो चुकला पर भी संसद में छलफल न करा के ऐसे पुराने विधेयक सरकार से राष्ट्रपति से प्रमाणीकरण करावल राष्ट्रपति जैसन सम्मानित संस्था के गरिमा विपरीत लोकतांत्रिक संसदीय मूल्य मान्यता आ राष्ट्र हित विपरीत रहल बाटे। जेठ 12 में सरकार राष्ट्रपति पौडेल के विधेयक प्रमाणीकरण के खातिर अनुरोध कैले रहे। पूर्व प्रहरी कर्मचारी संगठन सुनसरी इनरवा में प्रधानमंत्री पुष्प कमल दाहाल प्रचंड के पुतला दहन कैले बाटे। जन्म कैद सजाए भोग रहल रेशम चौधरी के गणतंत्र दिवस के अवसर में सरकार आम माफी दियल कहत इनरवा बस चौक में उलग राष्ट्रपति या प्रधानमंत्री के पुतला दहन कैले बानी। प्रहरी उच्च अधिकारी सहित की हत्या में जन्म कैद भोग रहल व्यक्ति के माफी देला से प्रहरी कर्मचारी परिवार के मान सम्मान में चोट पुगल पूर्व प्रहरी कर्मचारी पहल बहादुर कटवाल बतैनी।
वहाँ के पुतला दहन कार्यक्रम में प्रदर्शनकारी नेपाल सरकार के सिफारिश में रेशम चौधरी के राष्ट्रपति से आम माफी दिहल मुलुक के कानूनी राज से प्रति को पास भइल बतावल गइल बाटे। उ लोग सरकार प्रति जनता के विश्वास से गाँव गइल समेत बतैनी। पूर्व प्रहरी कर्मचारी संगठन के अगुवाई में आयोजित पुतला दहन कार्यक्रम में स्थानीय सबके समेत सहभागिता रहल रहे। नेकपा एकीकृत समाजवादी के वरिष्ठ नेता एवं पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनाल सहित कम्युनिस्ट नेता सहभागी नागरिकता विधेयक का देश के सीमा रेखा संबंधी कार्यक्रम में होल दंगा आ नाराबाजी करे वाला 9 सैनिक के प्रहरी पकड़ाव के बाटे। काल मंगर के अनाम नगर में रहल सामाजिक विकास समाज के हल में नेता खनाल, नेकपा क्रांतिकारी माओवादी के सीपी गजरेला, पूर्व गवर्नर डॉक्टर दीपेंद्र छेत्री सहभागी कार्यक्रम में होल दंगा आ नाराबाजी करे वाला 9 जने के पकड़ाव कल गए। जिला प्रहरी परिसर काठमांडू के प्रवक्ता एवं प्रहरी परीक्षक सीताराम रिजाल जानकारी दिले बानी। पूर्व प्रधानमंत्री खनाल विरुद्ध इस समूह आक्रोशित होत नाराबाजी कैल आरोप में प्रहरी उ लोग के पकड़ाव कैले बाटे। सरकार आर्थिक वर्ष 2080-81 में सबसे कम अनुदान मध्य प्रदेश के भेजे वाला भइल बाटे। सरकार 7 प्रदेश में 1 खरब 5 अरब 6 करोड़ 68 लाख रुपया अनुदान भेजे वाला बा। संघीय सरकार समानीकरण सशर्त विशेष असम पूरक करके 4 शीर्षक में प्रदेश अनुदान पठावे के निर्णय कैले बाटे। पुस्तिका में उल्लेख भइला अनुसार कर्णाली प्रदेश के 16 अरब 27 करोड़ 39 लाख रुपया अनुदान भेजले बा, जौना मध्य 11 अरब 88 करोड़ 17 लाख चालू तरफ, 4 अरब 39 करोड़ 22 लाख पूंजीगत तरफ अनुदान बाटे। कर्णाली के समानीकरण अनुदान 10 अरब 16 करोड़ 41 लाख बाटे। ऐसा ही सबसे कम अनुदान मिलल मध्य प्रदेश 13 अरब 45 करोड़ 35 लाख रुपया पहले बाटे, जना मध्य 9 अरब 56 करोड़ 26 लाख चालू तरफ, 3 अरब 89 करोड़ 9 लाख पूंजीगत तरफ रहल बाटे। ऐसे ही कोसी प्रदेश 16 अरब 11 करोड़ 70 लाख रुपया पहले बाटे। बागमती प्रदेश संघीय सरकार से 15 अरब 81 करोड़ 23 लाख रकम अनुदान प्राप्त कैले बाटे। कोसी प्रदेश के स्वास्थ्य राज्य मंत्री निर्मला लिंबू पद से राजीनामा दिले बाड़ी। आज बैठल में जसपा प्रदेश समिति से सरकार से बाहर होकर के निर्णय के बाद वहाँ के मुख्यमंत्री हिकमत कुमार कार्की के राजीनामा बुझाइले बाड़ी। वहाँ के पुष 25 गते मंत्री नियुक्त भइल रहनी। राजीनामा पत्र बुझाइले बाद पत्रकार सम्मेलन करत मंत्री लिंबू पार्टी के निर्देशानुसार पद से राजीनामा दियल बताइनी। कोसी नामाकरण के विपक्ष में रहल पहचान पक्षधर के आंदोलन के संबोधन करेला सरकार से बेर बेर आग्रह करला पर न मानला बाद नैतिकता के आधार में जिम्मेवारी से राजीनामा दियल वहाँ के बताइनी। वहाँ के पहचान पक्षधर से अपन चरित्र हत्या कैल बताल गईल बाटे। सरकार में बैठ के पहचान के मुद्दा उठावेला पर खुद के ऊपर पहचान पक्षधर ही आक्रमण के प्रयास कैल बताइनी। ये एतवार के पहचान पक्षधर के आंदोलन के क्रम में स्वास्थ्य मंत्रालय में पथराव भी कल गेल रहे। जसपा प्रदेश अध्यक्ष दीपक के आख्या पहचान के मुद्दा संबोधन न भइले पर सरकार के दियल समर्थन फिरता लेके अवस्था में पुगे बतानी। सरकार में बैठ के पार्टी के तरफ से मंत्री पहचान के एजेंडा रखला पर संबोधन न भइले सरकार पक्ष से आंदोलनकारी ऊपर दमन कैल कारण सरकार से बाहर होकर वहाँ के बतानी। प्रहरी महोत्तरी से 85 लाख रुपया बराबर के अवैध साल के काठ सखुआ के काठ बरामद कैले बाटे। विशेष सूचना के आधार में ना 6ख 6664 नंबर आ ना 6ख 6272 नंबर के ट्रक के बर्दिवास नगर पालिका 5 स्थित से नियंत्रण में ले गई प्रहरी जानकारी दिले बाटे। दोनों ट्रक से 121 गो सखुआ के काठ के गोलियां प्रहरी बरामद कैले बा। काठ के गोलियां सहित दोनों ट्रक आ ड्राइवर के इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास के नियंत्रण में रखल गई बाटे। पोखरा में नहाए के क्रम में सप्तरी में डूबे एक बालक के मृत्यु भइल बाटे। सप्तरी के तिलाठी कोइलाडी गांव पालिका वार्ड नंबर 4 चट्टी टोल स्थित रहल सार्वजनिक पोखरी में डूब के एक बालक के मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखला में स्थानीय धर्मेंद्र पासवान के 11 वर्षीय बेटा सुभाष कुमार पासवान रहल। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के डीएसपी एवं प्रवक्ता नरेश कुमार सिंह जानकारी दिले बानी। घटना के बारे में थप अनुसंधान हो रहल वहाँ के बतौले बानी। महोत्तरी के मंदिर के प्रतीक्षालय में एक वृद्ध मृत अवस्था में मिलल बानी। बुध आज सवेरे करीब 9:30 बजे के समय में जिला के गौशाला नगर पालिका रामनगर स्थित रहल पूर्वेश्वर महादेव मंदिर के प्रतीक्षालय में भारत के उत्तर प्रदेश कानपुर देहात रहे वाला 70 वर्षीय जरदान नाथ नाम कल व्यक्ति मृत अवस्था में मिलल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनल बाटे। गाँव घर में
सांप खिलावे वाला कहल जाए वाला व्यक्ति मृत अवस्था में रहल खबर प्राप्त भइला बाद इलाका प्रहरी कार्यालय गौशाला महोत्तरी से खटल प्रहरी टोली मुचुल्का करके लाश के पोस्टमार्टम के खातिर प्रादेशिक अस्पताल जलेश्वर महोत्तरी में भेजल गई। प्रवक्ता परिणाम परीक्षक दिलीप कुमार गिरी जानकारी देनी। इंटरनेशनल क्रिकेट काउंसिल ICC पाकिस्तान के भारत में आयोजना होखे वाला 1 दिवसीय विश्व कप खेलेला पटिया रहल बेरिया श्रीलंका ई वर्ष के आयोजना होखे के ACC एशिया कप आयोजना करे के तैयारी कर रहल बाटे। एशियन क्रिकेट काउंसिल ACC सितंबर में होखे वाला एशिया कप के खातिर आयोजना के अधिकार पाकिस्तान के दिले बाटे। एशिया कप में पाकिस्तान, भारत, श्रीलंका, बांग्लादेश, अफगानिस्तान संगे नेपाल के भी सहभागिता रहे वाला बा। लेकिन भारतीय क्रिकेट बोर्ड BCCI एशिया कप के खातिर भारतीय क्रिकेट टीम पाकिस्तान न जाए के घोषणा कर चुकल बाटे। एकर विकल्प में पाकिस्तान भारत खेले वाला खेल सहित अन्य खेल UAE में आयोजना करे के हाइब्रिड मॉडल आगे बढ़ल बाटे। लेकिन ओकरा के भी भारत अस्वीकार करत पूरे प्रतियोगिता ही पाकिस्तान से सारे के मान्यता व्यक्त कइल गेल बाटे। लेकिन पाकिस्तान एशिया कप के अधिकार पाकिस्तान के ना भइल भारत में अक्टूबर 5 से आयोजना होखे के ICC के 1 दिवसीय विश्व कप खेले के चेतावनी दिले बाटे। जाना न खेले के चेतावनी दिले बाटे, जना कारण ICC अध्यक्ष ग्रेग ब्राक के CEO जेओफ अलाराडाइक पाकिस्तान भ्रमण करके विश्व कप में सहभागिता सुनिश्चित करेला पाकिस्तान के भ्रमण करके अल जजीरा जनैले बाटे। बादल खबर में मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगातार आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 38 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे आज सवेरे 37 दोपहर 44 डिग्री सेल्सियस रहल रहे तो आज रात के 32 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे अनुमान कल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 5:12 में बेर गोला तो संझिया 6:55 में बेर डूबल बा। बारह जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com हमर पात्रों नेपाली पात्रों ऐसे सरलाई जिला के गोड़िया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमर पात्रों नेपाली पात्रों ऐसे सरलाई जिला के हिमालंगवा में रहल रेडियो वर्षा 91.1 मेगाहर्ट्ज में एक साथ प्रसारण हो रहल। बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह की विदा दी। नमस्कार।